छत्तीसगढ़ के हैंडसम, टूरी मन के टेंशन। वे, अच्छा, आ ना ना। अबे, इतना ठंड में कहाँ जाथस बे? साले, दुनिया में तुम्हर जैसे पैदा हो जाए तो जाड़े में मर जाही रे। वो तो बात ही अलग है कि हम बर्फ जैसे पानी में इसमें घूर के नहाते हैं। चल यार, तोला नहवावत हूँ अभी। इतना बर्फ, इतना ठंडा में नहवाऊँ, इतना ठंडा में नहवाऊँ। धीरे धीरे मोर तीर आ, तैं हा धीरे धीरे मोर तीर आ। तैं हा कहाँ दे दे बर्फ जैसे पानी? अच्छा, ठंडा पानी कहाँ दे दिया? कहाँ? ये नहीं नहाना, हम खुली डबरी में नहाते हैं। चल बे झूठा, तुम एक महीना ले जड़कुड़ा यहीं से नहीं रह जइहा। तुम्हर चले ना, तो तुम सालों भर ले ना नहात होइहा लगत हे का भाई? सुन, चल मोर प्लान के मुताबिक और तोर प्लान के मुताबिक तो आ गया। चल मोर प्लान में। चल हमर तरिया में, तुम्हर तरिया में मजा नहीं है, हमर तरिया में एकदम ठंडा पानी रथे। यदि हमला इहे ला नहाना है, इहे ला धोना है, और ये मस्त ठंडा पानी है, इहे सानबो छानबो। साले, इसना पानी में नहाइया तो तुमला कुकुर तक नहीं पूछी। हाँ, तो वो बात अलग है, हमर कोठी हमला पूछथे। चल बे झूठा, इसने लबारी ते मारत रहथस। हाँ, तो हमर बस चली तो सब झन ला गुड़ाखू ल घिसवा देबो इसने। चल गुड़ाखू ल घिसबो। चल। प्यार कर ले रानी, आगे जाड़ के महीना। अरे कुछ भी कहा यार, हाँ, सर्दी में ना बहुत ठंड लागथे। साले, हफ्ता ले कपड़ा पहिरे तब ले ठंड लागथे बे। हमर जैसे बना बे, हमर जैसे। हम तो इसने ना ठंड में बिन कपड़ा के रह जाते। साले, एक महीना ले नहाए नहीं है, तबे पूरा कपड़ा ला खोल दे। उठाइए ना। हेलो। चल, मोर दोस्त के जान जोखिम है, चल। हे मौहा के उतार ले उतारा, आधा पैग मार सारा, कि सरारा, कि सरारा, नींबू चाट ले, कि सरारा, जबरदस्त, नींबू चाट ले, एक नंबर। कि सरारा, नींबू चाट ले, कि सरारा, ये दारी मोर तरफ से रहिसे। अब ये दारी तोर तरफ से। जा, हर बात अब लेके आ। साले, कोन लाने रहिस बे? साले, तैं मोर ऊपर इतना हाथ उठा दे, हाथ उठाए मोर पर। तैं हाथ की बात करथस, लात भी उठा तैं लात भी उठा दे। तोर इतना हिम्मत, तैं मोर ऊपर लात उठाबे? हाँ। तैं मोर ऊपर लात उठाबे? नहीं, नहीं। तेरे इतना हिम्मत रे? हाँ? कौन आ गया यार? इम्पोर्टेंट काम है। उठाइए ना। हेलो। सट रहे हो ऐसे, हाँ? तमीज नहीं है कुछ क्या? नहीं समझते हम। शर्म नाम की अंदर कोई चीज नहीं है। हाँ, कुछ नहीं समझते, पिए आदमी हैं हम लोग अभी। अच्छा, तो कोन मारत रहिसे? ते मारत रहे कि मैं? नहीं, ते मोला मारत रहे। अरे फोन आ गया यार मोर मोबाइल में। हाँ, ले, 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 बात कर ले। हेलो, हेलो, हाँ, कोन बोलत हस? अच्छा, मैडम बोलत हस? हाँ, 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 अभी थोड़ी देर में आहूँ, थोड़ी देर में। हाँ, रख फोन, रख फोन, अभी इम्पोर्टेंट काम है। अच्छा, तो कोन मारत रहिसे? तैं मारत रहे। मैं मारत रहे। रुक, रुक, रुक। मूत ले यार, कम से कम। मूत ले। आहा दा होगे रानी नांगर सत्ता थे वो, आहा दा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। के वीडियो कैसे लगिस, तेला जरूर बताहू यार, और लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दूहू संगवारी हो। वीडियो ले जल्दी फल्दी में बना दे हन यार, और फिर जो रिकॉर्डिंग करत रहिस, वो नहाए धोआए नहीं रहिस हे संगवारी हो, ते पाए के जल्दी फल्दी में बना दे हन। अगर वीडियो कैसे लगिस, तेला कमेंट करके जरूर बताहू यार। और जय जोहार, जय छत्तीसगढ़, और राम राम।